भैया, हमन जनगणना वाले हरन। नाम का है आप मन के? देख, अभी जनगणना होवत हर जगह, कुछ भी पूछही, नहींच किबे। हाँ। अरे भैया, नाम का है तोर? मनोज, मनोज। घर में कौन कौन हाबो? कोई नहीं, मैं बस हाबो। कौन आहे जी? ये काकर आवाज है? अरे नो है, कोनो नहीं है, ओती के लइका मन के। घर हाबे? नहीं, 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 घर नहीं। ये का है? ये घर मोर नो है, मोर घर ओती है कच्ची वाला, तोला दिखाहूँ बाद में। और घर में फ्रिज कूलर? नहीं है। टीवी? नहीं है। अलमारी? नहीं है। गाड़ी? नहीं, नहीं, गाड़ी उड़ी नहीं है। दुपहिया वाहन? कुछ नहीं है। साइकिल? नहीं है। लेटरिन खुली? अरे घरे नहीं है कहाथों तो सेप्टिक कहाँ लाही, शौचालय नहीं है, नहीं। साइन कर। ये साइन तोर हरे ना? नहीं, नहीं, मोर ना। कैसे अलकरहा अलकरहा आदमी हो यार, कोनो कहीं कुछ बताबे नहीं करो, घर नहीं है, कुछ नहीं है, पूरा गांव भर गरीब हो। महू जनगणना नहीं करो साले, सब लोग गरीब लिख देता। बने होइस दादा, मोर मुंह से काहीं चीज नहीं निकलिस, नहीं तो मैं फंस जातेंव।